लूका रचित सुसमाचार 13 अध्याय। अपने पाप मन से पश्चाताप करा। वचन 1 से 5। ऊ बेरा तानिक आबदिन मन यीशु ठिन आई पुगलाई और ऊ गलीली मन कर बारे में चर्चा करे लगलाई, जे मन कर हाथिया राजा हेरोदेस ऊ बेरा करलक, जे बेरा उमन बलि चढ़ात रहे और बलिदान करल पशु कर लहू में ऊ मन कर लहू के मिलाए देलक। यीशु उमन से कहलक, का तोहरे समझल कि ई गलीली मन और सब गलीली मन से बगरा पापी रहे कि उमन ऊपरे ऐसन विपरीत अलग? मोय तोहरे से कहात हो कि नहीं, पाहे अगर तोहरे मन मान नी घुराबा तो तोहरे सब हार यह तैर नाश हो जाबा। उसने है ऊ 18 जान जे सिलो कर मीनार गिरेक से जताई के मोर गिलाई, का तोहरे समझल कि ऊ मन यरूशलेम कर सब अब्दिन मन से बगरा अपराधी रहाई? मैं तोहरे से कहात हूँ कि नहीं, पाहे अगर तोहरे मन मान नी घुराबा तो तोहरे सब हार एहे तैर नाश हो जाबा। फार बेगर डोंबेर कर गाछ। वचन 6 से 9। ताले यीशु इस शिक्षा कर कहानी सुनालक, कोनो आबदिन कर अंगूर कर बारी में एगो डुम्बेर कर गाछ रहे। वो उकर में फार खोजे कलक, पाहे उकर में एक ठोहो नी पलक। ताले उगो अंगूर कर बारी कर माली से कहलक, देख, मैं 3 बछर से डुम्बेर कर ई गाछ में फार खोजे के ले आउन, पाहे एक ठोहो नी पाउन। इके कैट दे, ई खेत के काले टेढ़ रही? पाहे माली जवाब दिलक, मालिक, ई बछर हो इके राहेक दे, मोय इकर चैरो बाटे कोड़ के मैंद लगाबू। अगर ई आगे फारी तो बेस, अगर नी फारी तो इके काट देबे। कुबड़ी औरत के सथाइक दिन में बेस करे। वचन 10 से 17। यीशु सथाइक कर दिन में कोनो आराधना घर में उपदेश देवात रहे। हुआ एगो औरत रहे, जेके 18 बच्छर से कमजोरी करे वाला दुष्टात्मा लाइग रहे। ऊ कुबड़ी हो जाए रहे और कोनो लेखे हो सीधा होए नी परात रहे। यीशु ओके देख के अपने भीरे बोलालक और उकर से कहलक, हे औरत, तोय अपन बीमार से मुक्त हो गेले। ताले यीशु उकर ऊपरे हाथ रखलक और ओहे बेरा ऊ सीधा हो गेलक और ईश्वर कर बड़ाई करे लगलक। इकार में आराधना घर कर मुखिया चीड़ गेलक, काले के यीशु सथाई कर दिन वो औरत के बेस कर रहे। वो अब दिन मन से कहे लगलक, 6 दिन आहे जेकर में काम करे उचित आहे। ई लगिन ओहे दिन मन में बेस होएक आबा, सथाई कर दिन में नहीं। पाहे प्रभु जवाब दिलक, हे कपटी मन, का तोहरे में से सोभे जान सथाई कर दिन में अपन बैल चाहे गाधा के ग्वाहली से खोल के ओके पानी पिया के ले नी ले जाला? तो ई औरत जे अब्राहम कर बेटी है के और जे के 18 बच्चार से शैतान बांध रहे, का ई के सथाई कर दिन वो बंधन से छोड़ाए उचित नहीं रहे? यीशु कर ई बात से उकर सब विरोधी मन लाजाई गेलाई। पाहे समूचा जनता उकर सब महिमा कर काम के देख के आनैत रिझेक लगलाई। राई कर दना कर नमूना। वचन 18-19। यीशु कहलक, ईश्वर कर राइज केकार समान आहे? मोय इके केकार से तोलबू? ऊ ऊ राई कर दना कर समान आहे, जेके ले के कोनो आबदिन अपन बारी में बुनलक। ऊ बैठ के गाछ हो गेलक और अक्कस कर चराई मन उकर डैर मन में खोता बना लाए। रोटी फुलाइक वाला खामिर कर नमूना। वचन 20 और 21। यीशु औरे कहलक, मैं ईश्वर कर राइज के केकर से तौलबो? वो वो खामिर कर समान आहे, जेके ले के कोनो औरत 3 दोन आटा में साइन दिलक और उकर पछे समुच्चा आटा खामिर कर चलते फूल गेलक। सुड़कू डहर। वचन 22 से 30। यीशु शहर शहर और गांव गांव होई के उपदेश देते है यरूशलेम बाटे जात रहे। तो केहो उकर से पूछलाई, हे प्रभु, का थोड़े है अब दिन मन मुक्ति पाबाई? यीशु उकर से कहलक, सुरखु दूरा से ढुके लागिन कोशिश करा, काले कि मैं तोहरे से कहत हूँ, ढेरे अब दिन मन ढुके खोजबाई और नी परबाई। जे बेरा घर कर मालिक उठ के दूरा के ढाइप चुकल हुई, ओ बेरा तोहरे बाहरे दूरा ठिन खड़ा होई के दूरा ठुकठुकाए के कहे लगबा कि हे प्रभु, हमरे लागिन दूरा खोल दे। ओ जवाब दुबी, मैं तोहरे के नी चिन्हन और नी जानन कि तोहरे कहाँ से आए हा। ताले तोहरे कहे लगबा, हमरे तोर भीरे खाली पीली और तोय हमरे कर बाजार मन में उपदेश दे रहीस। पाहे ऊ तोहरे से कही, मैं नी जानन कि तोहरे कहाँ से आए हा। हे कुकर्मी मन, तोहरे सब मोर भीरे से दूर हो जावा। जे बेरा तोहरे हुआ अब्राहम, इसहाक, याकूब और सब अगम वक्ता मन के ईश्वर कर राज में बैठल देखबा और अपने के बाहरे निकलाल पाबा, वो बेरा तोहरे कंदबा और दांत किटकिटाबा। पूरब, पश्चिम, उत्तर, दक्षिण से आप दिन मन आई के ईश्वर कर राज कर भोज में खाए के ले जमा हो बाई। और देखा, तनिक झन जे एखान पीछे आहाय से खान उमन आगे हो जबाई और तनिक झन जे एखान आगे आहाय उमन से खान पीछे हो जबाई। यरूशलेम कर लागिन यीशु कर प्रेम, वचन 31 से 35। ओहे बेरा तानिक फरीसी मन आई के यीशु से कहलाई, हियाँ से निकल के चल जा, काले के हेरोदेस तोके मोराइक चाहत है। यीशु जवाब दिलक, जाए के उस यार से कही देवा कि देख, मोय आइज और कैल दुष्टात्मा मन के निकलात हों और बीमारी मन के बेस करात हों और तीसरा दिन मोर काम के पूरा करबो। तभियो मोके आइज, काइल और परसों चालक दरकार आहे, काले कि ई होएक नी सकेल कि कोनो अगम वक्ता यरूशलेम कर बाहरे मोरल जाओ। हे यरूशलेम, हे यरूशलेम, तोय अगम वक्ता के मोराई दिविसला और तोर भीरे भेजल मन के ढोंगा से मारिसला। मैं कित्येक बेर ई चाहलो कि जैसे मुर्गी अपन चिंगना मन के अपने डेना कर नीचे समेट लेवेल, उसने है मोय हो तोर छुआ मन के समेट लेबू, पाहे तोय ई नी चाहले। देख, तोर घर तोर लगिन उजरल छोड़ देवल जात है। और मैं तोहरे से कहत हूँ, जब तुलुक वो दिन नी आवी जेकर में तोय ई कहबे कि धन्य है ऊ जे प्रभु का नाम से आवेला, तब तुलुक तोय मोके कहियो नी देखबे।